रोगवा मन रोगी उनजो मोगवा हर ज्ञान में जो टेढ़ुआ आई रात मथा जो टेढ़ुआ टेढ़ा वो त्रिशूल करे तो वायते वैराग थरे हर त्याग में जो रोगिया हर भाग में जो रोगिया हर जाग में जी झूठिया हर लाग में जी लुठिया जाकार करे तो बुढ़िया पर परखत मत जी मूढ़िया जा कंद कथा नाहिया जनकाशे चूहे चाहिए जा कुतरे वेठो मन मन में ई भन भन जोगी पन बन में आई हिप भभूति पाटन जी हर वक्त जटाऊं जाटन दे सिंदूर लेराटन ते लाए आई पूरा तीर्थ वजाए तकिया तीर्थ भेटन था आई बरबर मनता बेटन था जो दुखा मटवा धरती ते आई गोरो गटवा धरती ते हर वक्त जुड़िए के गस चाहिए कि पूरे जो दस रही पहली पीड़ इंसान था एक घर खंजरन में खारन था एक पोथी पुस्तक पियन था एक जूदे बाते जियन था एक उजरे मन के दुअन था पर हर हर धागा दुअन था ये जिय विधन था जाड़न में झागे पंथ पहाड़न में हाँ श्रद्धा सा कैलाश विसन आछ मथा आकाश विसन किन ऊनो कंगन चंगा जो किन जमुना जो किन गंगा जो कवाली गाय था पीरन के पड़ताइन था ताता जे दरबार वजन भेरो पैदो कौन भजन के अमृत सरवा छायन था गुरवाणी जा गुण गायन था छा कीचड़ कीड़ा कीड़ा छा देश ने जी पीड़ा के सोचिया के जातिया के उनमें झांती पातिया जे जी सजो आहे जुट में अंग्रेज बहादुर जी पुत में खान बहादुर आहा राय बहादुर आहा वे ही रोज फिरेंगे सा सब कारा दूर बंदिए सा के था खदीजा ठाइन था छा सोचन था छा चाहन था सब ठठ करे ठोगियरा कानून नंजा कोरियरा जे पंजा जाल छाइन था आई दे सजो पासाइन था एक पूरे ताने पेटे में आई खांच विझन था खेटे में हर मानव जो मन मुंग जिया आई हर को अंधी अख जिया जण पंहिंजो चारो पाणे थो सा लख सहारो जाने थो जा लख बने थी लोंदड़ियूं
खोपरियूं जंहिं वक़्त मिलियूं वहिंवार थिया ते वेछे था ते जुड़तो आगे पीछे था जो भूअ सॼी भबराए थो ऐं वेड़ी चावेड़ाए थो जा कस चढ़ी वई कान ते हर वेड़ूअ जे विछाण ते साथीअ रहे ही ढांचो ढांचो कीअं गहे कीअं देश समूरो जूझारियूं कीअं देश समूरो जूझारियूं कीअं जीअं समूरा जूझारियूं कीअं जीअं समूरा जूझारियूं पंध मुरे जी मोचली और सोच रजाई लोचन और पंध मुरे जी मोचली और सोच रजाई लोचन और शंकर शुनिया बोले तो उनमें उल्लू बोले तो ज्ञानी घाटा बड़ा बोलन तिरकण वाला तड़ा बोले अंत काल ते सोचन था पर कौन हालत सोचन था को गौतम आ त को गांधी आ हिन देश मथा जा आंधी आ सकी करे कहीं कोन चयो ये जोत बरे कहीं कोन चयो अकेली भीड़ कोई दिन जी इन भूसे जेड़े भेजन जी जे मंत्र चार उच्चारण था ए चोरी छाक निहारन था एड़ा ओठा दसनियन जो घाव मनी का सूरतियन पुराण पिंथन के ग्रंथन के को डांड मचायूं घेर करे इन रावण जहिड़ी रात करे आ बागवनी बनवास वतो कुंभ किरण जो नाही कतो चा निंद्र रोना जी टुटनी आ चा बाघ कदे न फुटनी आ हर हर नहीं ते सोचो आ ऐं रोज लहू में लोचो आ इते घर घर मुंगण जीवन था ऐं माण्हू जो रत पीअन था नाग पलन ई केड़ा सारा नाग पलन इन ते जो को वार करे ऐं व्यते अत्याचार करे जन्म जन्म अपराधी आ जो देश सजे चुप साधी आ अकेली बर्फ हमारे आती
सा कीअं रिजे कंहिं वक़्तु रिजे वो शारक दाग अंगोर उठी उबरी जोरा जोर उठी वो शहारत का तूफान अचन ऐं गजगोड़ करे गमसान अचन ऐं दूर गिलीअ ते ददकाइनि ऐं कोरे चक्कर खे खाइनि ऐं छोर छिपनि खे केराइनि ऐं फिरंदे फिरंदे फेराइनि कंहिं वक़्तु अणासी धरतीअ खे हिन भूरी नासी धरतीअ खे ऐं उनजा सारा थाक खुॾे शल तारनि ताईं बर्फ़ हूंदी ही धरती सारी धुंधाड़े ही झूना सब झूझाड़े वो बना जो दोस्त अकाल कहिया तो बना जो ऐं आखेरनि जी ओटट है बना जन ऐं कह में हर को जीव कहे उसको गांव की बात सही है अच्छी ही घाघरा गुंडक भागवती ऐं गंगा जमुना सरस्वती जैसी तारम तार वहन ऐं गिरजे तरफ कहन हेरी सारी बर्फ रिजे तेसीन को तूफान थिजे हाँ तूफान जरूरी है यारो तूफान जरूरी है देश भवानी जो ताते खून जवानी जो ओढ़ो लायो थे शेखर जो खून सजायो थे शेखर ही मुक्ति या ही भक्ति या ही मुक्ति या ही भक्ति या ही मुक्ति या ही भक्ति या ही बंगोलो सा शक्ति या ही बंगोलो सा शक्ति या जानाए के भी जप तप में जानाए के भी जप तप में ही बंगोलो मुझी लप में ही बंगोलो मुझी लप में सो दस्त उड़ाए सगदो आ सो रावण खाए सवे दस्त उड़ाए सगदो आ सवे रावण खाए सगदो आ को धनुष इन जो मटना को धनुष इन जो मटना है इन पोड़े बापू वट छा है इन पोड़े बापू वट छा है एक कूड़ो ढोंग हिंसा जो के कौन कंदो आहे तो मन मन के मेवाड़ सदे पर ताब वयो के देश लगे ये जैसी हर को शिवा ये भुवन थियणी आजी अज विणु आ अज विणु आ अज विणु आ अज विणु आ जे जिए जने सा रेणु आ जे जिए जने सा रेणु आ
मिलनिया का मंगल मूर न मिलनिया ये धरती ने चित खिलनिया ई लुढ़क लहू जा झोलीअ में ऐं बित बित पंहिंजी ॿोलीअ में ई आना कानी कारज में ऐं हर हैरानी कारज में ऐं हर हैरानी कारज में ऐं हर हैरानी कारज में ये बम उड़ाए सघंदो आ सो मक़सद पाए सघंदो ये बम उड़ाए सघंदो आ सो मक़सद पाए सघंदो ये पोड़े झूर सियासत जी ये आले नूर सियासत ये पोड़े झूर सियासत जी ही आले नूर सियासत सो सालन मूर न पातो अज मानू मानू बातो आ अज मानू मानू बातो आ ये बम धमाके सांफाटी के बल्ले वाके सांफाटी हर ताउन के तड़पाईंदो ऐं उभरी के गाई ऐं उभरी के गाई के गीत अनोखा धरती जा के गीत अनोखा धरती जा ऐं खण दो जोखा धरती जा ऐं खण दो जोखा धरती जा ऐं आज़ादीअ जी सैन हणी हर ॾेही थींदो ॾेह धणी ऐं आज़ादीअ जी सैन हणी हर ॾेही थींदो ॾेह धणी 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 बंगोले सा बर्बादी की ओरे घाने आजा ई बंगोले सा बर्बादी थी ओरे आने आजाद ई वेरी हर हर हंसा ऐं दे पेंचो संसार जे कंहिंजी हत्या नाहे चङी जड़ पंहिंजी हत्या आहे चङी कल लाला लजपत राय मो क्या बढ़िया वार मुझसे मो क्या बढ़िया वार मुझसे मो तेले हर हर रोइन था तेले हर हर रोइन था ऐं रोई दुख के धोइन था ऐं रोई दुख के धोइन था हू गोरा ट कॾई हा रात गुज़ारिन मधमई हू गोरा ट कॾई हा रात गुज़ारिन मधमई ऐं रंबा संबा नाच करे ऐं रंबा संबा नाच करे ऐं विस्कीअ झिरमिरे जाम भरे थी गहरा गुट गुट पीअनि था ऐं ॼोरन वांगुर जीअनि था ऐं ॼोरन वांगुर जीअनि था ऐं ॻाइनि था ए बरतानिया कर राज सदाए
कर राज सदाए बरमाया कर राज सदाए। तू छोलिंदे अफसोस सां तू छोलिन ते अफसोस सां था गायूं सागा गीत आहिनि। तू गीत मनोहर मुरली जा कंहिं कवाली जा कंहिं गोपीअ जा। ये परिंदा वन में खारिन था के वक्त अहिंसा सारे राम राज लाए विस्कन था साम्राज्य का खिसकन था। कंहिं जमुना तड़ते झूलन में जण फटल उड़न था फूलन में। कंहिं जमुना तड़ते झूलन में जण फटल उड़न था फूलन में। ऐं पंहिंजा मुस्लिम भाइर कुण थी दहकाए सागी डाइण। ऐं पंहिंजा मुस्लिम भाइर कुण थी दहकाए सागी डाइण। ई पंहिंजी लोए न लोचन था ईरान अरब जो सोचिन था ईरान अरब जो सोचिन था। ईरान अरब जो सोच ते लाए सनोसी सूडानी को अब्दाली को अफगानी को अब्दाली को अफगानी। पंहिंजी जन्नत ठाहे तो हितां काहे कंध लताड़े टीपूअ जो ऐं रत लताड़े टीपूअ जो ऐं रत लताड़े टीपूअ जो। हिन पंहिंजी ख़्याली दुनिया में हिन भोली भाली दुनिया में हिन पंहिंजी ख़्याली दुनिया में हिन भोली भाली दुनिया में। अॼु सभई गॾिजी कौल कयूं ही सभु कुझु गावा गोल कयूं। अॼु सभई गॾिजी कौल कयूं ही सभु कुझु गावा गोल कयूं। हीअ दरियाउनि जा रत वहे को वहम नरेले मंझ रहे। ही देश निमाणी रिधजियां जण आहे साणी रिधजियां जण आहे साणी रिधजियां जण आहे साणी। ऐं हुन जे चइनी तरफ़ बगड़ ऐं चीर फाड़ में सब भड़। हर वक्त उलझा उभरन था ऊंचो कर उभरन। अॼु उथणो आहे शींहं जियां के आंधी आयल मींहं जियां के आंधी आयल मींहं जियां। गोड़ा गोड़ थी उसणो आ अॼु गोड़ा गोड़ थी उसणो आ। आशा बकोड़ थी उसणो आ आशा बकोड़ थी उसणो आ गोड़ा गोड़ थी उसणो आ आशा बकोड़ थी उसणो आ। ही बमगोलन सां घमसान करे ऐं लाशुनि सां मैदान भरे ऐं लाशुनि सां मैदान भरे। अॼु मारी मारे वरो अॼु मारी मारे